वसे भिट तुंहिंजी भलारा पिरी सदा देस परदेस तुंहिंजो वसे कॾहिं सिंध जी सींध मेरी न थे कॾहिं मोड़ तुंहिंजा न मुरझाइजनि सकाफ़त जेका ज़िंदगियुनि जो उहिञाण आहे सकाफ़त जेका रवैयनि जी अलामत निगारी आहे सकाफ़त जेका हिक देश जो वेस आहे उते ज़रूरी इहो बि आहे त असां सकाफ़त जे रंगनि खे उजारे मोहब्बत जो मांडाण मचाए सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा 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 जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंध टोपी अजरक वारा जियन जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंध दुनिया खे ॿुधायूं त असांजी तहज़ीब केॾी न मुहज़ब आहे जो असां सभु हिकु थी हिकु धरती असां सचाईअ जो सबूत पेश करियूं था नची कॾहिं बि सघिजे थो ॻाए कंहिं महिल बि सघिजे थो पर जॾहिं असां अजरक टोपीअ जी डोर में ॻंढिजूं था त सिंध गॾु झूमे थी उते ज़रूरत इन ॻाल्हि जी बि आहे त हिन रोज़ थींदड़ सानियनि जो पैगाम छा आहे छा गभरू जवाननि जे रत खे ख़ामोशीअ जो ज़िंदान ईअं ई गिही वेंदो छा मोरनि जो मरण सकाफ़त जे ज़िमरे में नथो अचे या थर में ॿारनि जी मौत जी कहाणी असां सकाफ़त धणियुनि खे कहिड़ा फसाना लिखण लाइ मजबूर करे रही आहे सिंधड़ीअ ते सिर केर न